नाज़न प्रोग्राम अटाक्षो सां गॾु मेज़बान हफ़ीज़ खां वर हाज़ुरु आहे शौक़ु केतिरनि ई क़िस्मनि जा था शौक़ु जो को मुल न आहे पर कंहिं कंहिं शौक़ु अहिड़ा हूंदा आहिनि जिन खे घर ॿारे ॾियारी करण वारा शोक। पर जेकॾहिं को शौंक़ु लॻी वञे त लॻे त लख हज़ार अगरि टुटी वञे त टको ई न लहे अहिड़नि सभिनी ऐं शोभनि मां हिकु शोभो आहे अदाकारी असांजे स्टूडियो में इन हवाले सां अॼु जंहिं महिमान खे असां घुरायो आहे उहो आहे जनाब अदाकार साहबु साणसि गुफ़्तगु कंदासीं हाल हवाल वठंदासीं तजुर्बा शेयर कंदासीं जनब अदाकार साहिबु तव्हांजा छा हाल आहिनि ठीकु आहियो ठीकु आहे ठीकु आहे तव्हां कीअं आहियो नफ़ीज़ साहिबु आऊं आहियां त ठीकु पर पाण हिते को ड्रामो कोन्ह भरे रहिया आहियूं तव्हांजो छा लहजो इहो आहे असुल में हफ़ीज़ साहिबु मां कदाकार आहियां हाफ़ी साहिबु हफ़ीज़ साहिबु हफ़ीज़ साहिबु मां हिकु कदाकार आहियां तव्हां पंहिंजी ओरिजिनलिटी में अचो जेको तव्हां इन लहज़े खे छॾियो तव्हांखे हर सवाल जो जवाबु मिलंदो मूंखे यादि आहे हफ़ीज़ साहब मूंखे यादि आहे तमामु ॾुखियो कैरेक्टर आहे लॻे थो तव्हांजो जी सर आया फीस मगर तुझे तो सजा स्क्रिप्ट याद है वेरिटी वर्स्टल आर्टिस्ट यार ही करीम भाई तो मेहमान आंदो है या एजाज आंदो है मां पाड़ा आयो है सर मां पाड़ा आयो है हुजूर हेलो मां पाड़ से फर्शी चिट्ठी समय हाजिर थियो हां मुखे करीम भाई ना आया तो मुखे एजाज ना आया तो मां एम एन ए चिट्ठी खणी आयो प्यारा अच्छा ॾिसो तव्हां हिते अदाकारी खे छॾियो असांखे पंहिंजे सुवालनि जा मुख़्तसिर जवाबु ॾियो तव्हां ॾिसो पंजवीह मिंटनि जो प्रोग्राम आहे सर मूं वटि बि टाइम घटि आहे मूंखे हींअर थी पई आहे भले तव्हां हीअ अदाकारी जो जेको महांगो शौक़ु आहे हफ़ीज़ साहब प्लीज़ तव्हां जीअं असल में ॻाल्हाईंदा आहियो तव्हां जीअं चयो तीअं मां ॻाल्हायां तव्हां मूंखे सिर्फ़ु डायरेक्ट कयो

अड़े छो देरि करायां हा छा चवंदुसि सर साईं मुंहिंजी फाज़ा जी तबियत ठीकु न हुई मां कंहिं अस्पताल खणायो सर सर मुंहिंजी फाल साहिब जी तबियत ॾाढी ख़राबु आहे पर पाण मां पोइ तइलीम जे शौंक़ु में मां लाकी अस्पताल में छॾे मां अची वियो आहियां सर उस्तादु मुंहिंजी पुठी ठपरींदो चवंदो पहिरियों ॿियनि खे मुछड़ा पवंदा हफ़ीज़ साहिब मां अनंदपुर खां वठी मां दाख़िल कई अञा ताईं कंदो अथव अदाकार अक्सर अदाकारी के शौक में वालदा के अस्पताल में छड़े हल्या इन स्टेशन से यू तो स्क्रिप्ट गलायो मु स्क्रिप्ट गलायो मु ता के स्क्रिप्ट सब ता सुठा डायरेक्टर ना आयो परफॉर्मेंस के न था समझो आ चवा तो ता जे अदाकार थन जो मोहरक केड़ो मोहरक शौरत शौरत जो कीड़ो मादाकार जो मालाओर विस केड़ो ता दिमाग में जी बिल्कुल आउट छाए आउट क्रूप मना तड़प नहीं अंदर में दड़ निया, दड़ निया, थी थी। न आहे मां लावर वञी निकिती घर जो प्लाटियमि पैसा खयमि सिधो स्टूडियो टे महीना मां हुते ॿाहिरि बीठो रहियुसि नेठा दाकर रंगीला एंट्री थी हफ़ीज़ साहिब कहिड़ी बिल्कुलु हफ़ीज़ साहब छा त मूं ॾुख ॾिठा आहिनि हफ़ीज़ साहिब छा त मूं पैसो वञा मां तव्हांखे ॿुधाईंदुसि

देखो ताके असाते अचनो चांस देनो ता यो बिनेय रहयो जी न बिल्कुल सर ने, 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 ने सर जी सर प्रोग्राम नहीं नहीं सर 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 सर

स्टेज जा आर्टिस्ट हुआ या साईं स्टेज खां त शुरूआति कई स्कूल जे ग्राउंडनि में अदाकारी कंदा हुआसीं कैम्प आहे पोइ वरी स्टेज कयासीं स्टेज खां पोइ सर, पो सर टी ते फिल्म ते कहिड़ो दर आहे जेको मूं नाए पेटियो अंदर जो, जो आर्ट तड़ तड़प तड़प हाफ़ीज़ साहिबु तव्हां धासो नथा करे सघो हिकु आर्टिस्ट थियणु जेकॾहिं तव्हां पंहिंजी तइलीम मुकमल करे हिन फील्ड में अचो आहे त आर्ट मूंखे सुख सां वेहण न पए ॾिनो कीअं मां तइलीम मुकमलु कयां कीअं मां तइलीम किथे छॾी

हितां हथ जीअं साईं मूंखे सट नई न धू पार वञी मथे उनखां पोइ चईं त हिन कमरे में तोखे न ॾिसां साईं आउं बि कोन वियुसि कोन वियो न सर वञा मुछड़ा खां पंहिंजे कम जी पेमेंट थींदी रही पेमेंट ॾींदो रहियो आहियां जी कम जी पेमेंट मुसलस पाबंदी सां ॾींदो रहियो आहियां किथे बि कमु कयो पेमेंट बाक़ाइदा ॾिनी आहे तव्हां कयो

साईं उहो दोस्त डायरेक्टर साहिब जो तमामु वेझो वेझो दोस्त हुजे ऐं आऊं जंहिं माण्हू जी सिफारिश खणायोसि हुनजो भाणे जो हुजां साईं हुन वटि वियुसि मूं चयो मूंखे मामा मोकिलियो आहे कार्ड बि ॾेखारियोमांसि रोल ॾे ॾिसी हा हिकिड़ी एंट्री ॾींदो साईं पर असांजी भारत अथई मूं चयो साईं भारत जी ॻाल्हि ई न आहे बहितरीनु एक्टर आहियां हफ़ी साहिब तव्हांखे मां बहितरीनु एक्टर नथो लॻायां यार मां बहितरीनु एक्टर आहियां हफ़ी साहिब सो साईं मां हुनखे चयो मूंसां तव्हांखे चांहि बेफ़िक्र थींदो तव्हांजे मयार ते मां पूरो हीअं कयईं चई पियो हुन सां ॻाल्हायां हीअं कई पोइ साईं मूं पंजाह जो नोट कढी फिलहाल धक सां रखियो चांस न मिले चई पंजाह ते असां चांस न ॾींदा आहियूं कंहिं औरत डायरेक्टर सां तव्हांखे बदकिस्मती हफ़ीज़ साहिब जॾहिं मर्द डायरेक्टर ई लिफ्ट नथा कराइनि त डाइरेक्टर किथे असांखे रोल ॾींदी ॾाढी कोशिशि कई हफ़ीज़ साहिब हफ़ीज़ साहिब मूं ॾाढी कोशिशि कयां हिन दिलि में वॾा अरमान आहिनि छा थो करे सघां हफ़ीज़ साहिबु काश तव्हांजो वास्तो हूंदो हिते ज़रूरु कमु था कयो कवर डायरेक्टर या ॿियो डायरेक्टर सर प्लीज़ हफ़ीज़ साहिब चवंदुसि ऐं पाण ड्रामो लिखी रहियो आहियां

छा पूछा हूं तो सर सर प्लीज मेरे पानी के सर मेरे पानी के सर प्लीज पूछो नाजरेन गुफ्त को जा है सर आर्टिस्ट साहब सर आर्टिस्ट साहब सर चाहो सर वेलकम बैक जिसमें अदाकार साहब छा तो मूं इहा पिया ॻाल्हि कई त आर्टिस्ट हिकु पब्लिक फिगर हुजे जी आर्टिस्ट पब्लिक फिगर हूंदो आहे फीज़ साहब वाक़ई इहा ॻाल्हि सही आहे त जेको तासुरु आहे उहो इहो आहे त जेको जेतिरो वॾो आर्टिस्ट हूंदो आहे उहो ओतिरो नंढो माण्हू हूंदो आर्टिस्ट बि वॾो आहियां माण्हू बि वॾो आहियां आर्टिस्ट वॾो माण्हू तमामु वॾो माण्हू आर्टिस्ट आहियां वॾो हिन शो पीस जी दुनिया में तव्हां केतिरियूं फीमेल आर्टिस्ट मुतारिफ़ करायूं आहिनि <coughs> <coughs> मुंहिंजो सुवाल जो जवाबु ॾियो जी साईं कोशिशि वॾी कई सर फीमेल आर्टिस्ट जी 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 सर। फीमेल आर्टिस्ट थोरी हुननि खे मां वठी वेंदो हुअसि डायरेक्टर ऐं प्रोड्यूसरनि ॾांहुं पर सर पोइ उहो स्क्रीन ते कोन आहियूं सर स्क्रीन ते कोन आहियूं पोइ आर्टिस्ट खे न थी सघियूं सर बदकिस्मती हुननि जी बि मुंहिंजी बि मूं पंहिंजे तौर ते कोशिशि कई सर अच्छा भला तव्हांजी हेसि ताईं जेको तव्हांजो सफ़र रहियो आहे अदाकारी जो कहिड़ो रोल करण जी तव्हांजी ख़्वाहिश रही आहे साईं मां हर रोल करे सघां थो पर मुंहिंजी हींअर ख़्वाहिश आहे अकबर बादशाह जो रोल कयां

ये तव्हां खर्च करे चुकोसि ॿियो जिस्मानी पूरो जेको बि आहे हुनजी मज़ूरी चओ तव्हां जेका बि समुझो आर्ट जी दुनिया जीअं माना ख़िदमत करे चुको आहे मतिलबु हिन आर्ट जी दुनिया में या ड्रामे जी दुनिया में वॾो आर्टिस्ट उहो ई आहे जेको हर रोल करण जे लाइ तयारु हुजे त पर असां वटि इहो थो ॾिठो वञे त मखसूस रोल या कैरेक्टर्स करण खां अदाकार अवॉइड था कनि इहो छो साईं असांखे चांस कोन्ह थी मिले अवॉइड कंदा अफ़सोस आहे नुण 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 न इहो ई त सर इहो ई अफ़सोस आहे हिकिड़ा कमु करण खां इनकार कनि था कमु करण लाइ चिठियूं खणी था चओ कमु नथो मिले किथां जो ॻाल्हायां जी तव्हां कंहिंजूं चिठियूं पहुचायो आहे साईं मूं न कोई एम पी ए छॾियो न एम एन ए छॾियो न मिनिस्टर छॾियो असांजे एरिया जो सेनेटर खां बि चिठी वठी आयसि ॿिया दोस्त डायरेक्टरनि जा दोस्त मिट माइट को कोन छॾियुमि सर तव्हां हिकिड़ी अदाकार जी सर छा डायरेक्टर हिकिड़ी सीरियल ते केतिरो कमाईंदो हूंदो जेकॾहिं हुनखे सभु अदाकार तव्हां जहिड़ा मिलनि साईं मुंहिंजे ख़्याल में त कंहिं ग़रीब चैनल जो डायरेक्टर बि हर सीरियल तव्हां ॾेढ ॿ लख कमाए ॾेढ वीचारा पंज पंज अठनि अठनि हज़ारनि ते जेके कैमरामैन इहे टेक्नीकलो एडिटर इहे कम था कनि असल सॼो पोये उन्हनि जो हूंदो आहे उहो डायरेक्टर ॾेढु ॿ लख रुपया मुफ़्त में कमाईंदो आहे ग़रीब चैनलनि ते अमीर चैनल जी त ॻाल्हि ई ठीकु ठाकु सालनि जो त तव्हांखे यादि आहे तव्हांखे पहिरीं ड्रामे में कीअं हा पहिरीं एंट्री मिली मिलणी हुई मिली, मिली न हुई हुनखे यादि ॾियारजे प्रोड्यूसर वटि ॾाढो हुनखे चिठियूं दोस्ती में हवाला माखियूं शौक़ीन प्रोड्यूसर रलियूं ॾिनियूं मुंहिंजो साईं आख़िर मूंखे कमु करे मिलियो मूंखे छह महीना थी चुका हुनजे पोयां हलंदे जीअं तव्हांजो वीडियो सॼो लिखजी वियो आहे बसि आडियो लिखिजे पियो आडियो लिखजी वञे त तव्हांजो कमु तयारु आहे वरी से कुदिरत मां अञा ऑडियो लिखिजे ई पियो ट्रांसफर थी वई इस्लामाबाद ईअं साईं उते मूंखे पहिरीं एंट्री न मिली पोइ इंट्री जेका मूंखे मिली हिकिड़े प्रोड्यूसर वटि उन सीरियल पे कई सीरियल में मूंखे तमामु पिया त सतनि जो लिखजी चुको आहे ऑडियो लिखियो पियो तेसि ताईं मतिलबु सुठो माण्हू मूंखे ॾे आ रोल ट्रांसफर

कयो सर मूंखे हैरानी आहे नाले में तव्हां सां हेतिरी तैदी थी, थी आहे पोइ तव्हां मायूस न थिया आहियो साईं मायूसी गुनाह आहे मां कमु कंदो रहंदुसि कमु वठण जी कोशिशि कंदो रहंदुसि कमु मिले न मिले कमु वठण जी कोशिशि कंदो हिकु जदो चहद आहे कंद मां उहा जदो जदो, जदो कई आहे पर मूंखे तव्हां बिल्कुलु हिकिड़ा नाकाम इंसानु नाकाम अदाकार तव्हां नज़र अचो तव्हां मुस्तक़बिल में छा छा था करे सघो छा कंदो अरे हाफ़ीज़ साहिबु तव्हांजे अलाह ज़बान मुबारक करे जेकॾहिं वाक़ई तव्हां मूंखे नाकाम एक्टर नाकाम इंसान नाकाम माण्हू सम्झो था त यकीन ॼाणो मूंखे दुनिया जी का बि ताक़त डायरेक्टर थियण खां रोके न थी सघे मां कामियाबु डायरेक्टर लिखियो मुंहिंजे ख़्याल में मोकिलाइणु घुरिजे नाज़रीन अदाकार साहब जे लाइ दुआ کا त हीअ अदाकारी सॾे हाणे डायरेक्टर थिए ऐं हिन जे डाइरेक्टर थियण खां पोइ ड्रामे जो छा हाल थींदो हिन जो अंदाज़ो तव्हां ख़ुदि ई करे सघो था बहरहाल हफ़ीज़ कुभर खे अॻे प्रोग्राम ताईं इजाज़त ॾींदा हिन ईमेल एड्रेस ते ज़रूरु पंहिंजे रायनि खां आगाही ॾींदा अलाह वाही